त नेशनल स्टॉक एक्सचेंज डहार ले रायपुर म उद्योग के विकास ऊपर करे गिस चर्चा। उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह दिन हर संभव मदद के भरोसा। वाणिज्य और उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह किहिन हे कि प्रदेश म नवा औद्योगिक नीति लागू हो गे हे। एखर बाद इहां निवेश करना एक बड़े आकर्षण के सौदा रही, काबर कि छत्तीसगढ़ में विकास के भरपूर संभावना हे। इहां खनिज के कच्चा माल भी उपलब्ध हे और प्राकृतिक रूप से वन संपदा के कारण भी छत्तीसगढ़ देश में एक विशेष स्थान रखथे। उनकर कहना रहिस हे कि आने वाला दिन में यहाँ सिंगल विंडो सिस्टम ऐसे लागू करे गे हे, कोई भी नवा उद्योग धंधा शुरू होए बर हर प्रकार के कागज एक ही दफ्तर से मिल जाही। एखर से निवेशकर्ता मन ल कहीं भी भटकना नहीं पड़ही। उनकर कहना रहिस हे कि अब उद्योग नीति के जो नवा प्रारूप हे, ओमे छत्तीसगढ़ में कतकोन किस्म के संभावना हे। इहाँ IT park बनाए के संगे संग खनिज संबंधी प्रसंस्करण कारखाना और दूसरे प्रकार के भी उद्योग के भरपूर संभावना हे। पहले से ही देश के कुछ बड़े उद्योग धंधा छत्तीसगढ़ में चलत हे। करीब 600 बड़े कंपनी अभी भी यहाँ अपन उत्पादन के काम चलावत हे। ये कार्यक्रम में नेशनल स्टॉक एक्सचेंज के प्रतिनिधि मन के संगे संग छत्तीसगढ़ के औद्योगिक संगठन के पदाधिकारी मन घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।